खुशी रहा, भगवान बेटा दे, जय जगन्नाथ स्वामी, भगवान कल्याण करे। तोला जांवर जिया दे नोनी, भगवान कल्याण करे। जोहार ले, जोहार ले, जोहार ले। भैया खोलूराम। अच्छा भैया मन्नूलाल। धन्य हमर भाग। ओ, धन्य हमर तकदीर। है ना भाई? हाँ। ए गाँव में आके सुग्घर ए दाई ददा मन के दर्शन पाए। दर्शन ल पाए हन भैया। सुनत हस खोलूराम? हाँ भैया मन्नूलाल। ये का के उपलक्ष्य में आए हन जी? मातर के उपलक्ष्य में आए हन। है ना? हाँ। आज राधा कृष्ण के सुग्घर भैया पूजा होए हे। हाँ। ए गांव के छोटे बड़े सब सियान अउ लइका संचालक ए दाई ददा मन ह सुग्घर आज पूजा करिन। हाँ। अउ हमन दुनों भाई निमंत्रण दिन। दिन हे भैया। अउ दुनों भाई के मन के जय जोहार कर ले पहले। है नहीं भाई? अउ यादव भैया, ये जतका भी समिति असमिति महिला समूह हे। है नहीं? हाँ। बोल दो राधा कृष्ण भगवान की जय। भैया खोलूराम। ओए भैया मन्नूलाल। हाँ जी। नहीं करे हन का? हेलो। हाँ। भैया खोलूराम। अच्छा भैया मन्नूलाल। सुनत हस भैया? हाँ जी। अतका झन का हे? हाँ। ये मन कोन हे यार? ये मन ला नहीं जानस मन्नूलाल? अरे उही ला पूछत हँव। ये मन ए गाँव के तेंदू बूटा हे, तेंदू बूटा। ए! तोर आँखी दिखथे मन तेंदू बूटा हे कथस रे? अरे मोर नहीं दिखत हे, ते नहीं दिखत हे, तोर तो दिखत हे। ए खोलूराम, ओए। ओकरे सेती तोला पूछत हँव। ये मन मइनसे भैया, मइनसे। ए खोलूराम। ओए। एती आ। काय? तोला दिखथे मन मइनसे कस रे? ए? ये मन मइनसे कस दिखथे? त मोला त मइनसे असन दिखत हे। खोलूराम। ओए। सुनत हस भाई? ओए। ए मानबे तो हमर बा। हाँ, हाँ। रात भर के लिए गंगा के समान भैया। ये मन रात भर के लिए गंगा के समान भैया। ए गंगा मैया मन के मैं पहली प्रणाम करत हँव, एकर चरण छुअत हँव। सही बात कहत हस संगवारी। ये काय जात ना? ये मन कोन हे? ये मन जमुना हे भैया। ये जमुना मैया के प्रणाम करत हँव। ये मन काय संगवारी? ये मन कोन हे? ये मन त्रिवेणी हे जी। ये त्रिवेणी मैया के मैं प्रणाम करत हँव। खोलूराम। ओए। ये तीन जगह के पाँव परे। बिल्कुल। ये तीरे तीर बइठे ते मन कोन हे जी? ये मन ओकर गोद गोदो हे भैया। अरे ये मला सुग्घर गंगा के हे, ये मला जमुना के हे, हाँ। ये मला त्रिवेणी के हे। अरे ये मला त कहीं का देते। मैं एकर का ठेका ले हँव? हे! मन्नूलाल। हाँ भैया। अइसने गंगा मोर ददा के ददा नहीं देखे हे मन्नूलाल। अच्छा। धन आज मोर भाग, जोन आज मैनपुर में अइसने गंगा में मोला स्नान करे के मौका मिले हे मन्नूलाल। सही बात। थोड़ा स्नान करके आवत हँव। अरे, ए! एती आ। ए सुक्खा भांठा मरे बर जात हस। यही त अभी गंगा कहत रहे। सुनत हस खोलू? ओए। भैया, चार संगत मिलके एक गंगा के समान होथे। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। है ना? हाँ। एक त्रिवेणी गंगा काशी, हाँ। जहाँ धारे धार बोहत हे, हाँ। वहाँ स्नान करके, हाँ, अपन तन अउ मन ला पवित्र करथन। अच्छा, अच्छा। उसने ढंग के चार गंगा हे, हाँ। अबे तन मन पवित्र के गंगा हे भैया। मन के, तन मन होय पवित्र होय गंगा हे। है ना? ठीक हे। सुनत हस खोलूराम? अच्छा भैया, मन सुनत हस भाई? हाँ। ए सरस्वती माता के मंदिर हे। हाँ, हाँ। ई मंदिर में जाके आज पूजा करना हे। अच्छा। मैं जैसे बोलहूँ वैसे बोलबे। अच्छा चल भाई, ते जैसन बोलबे वैसने मैं बोलहूँ। है ना? हाँ। चल मैं स्वर धरत हँव। चल भैया मैं बधिया ल धर। ये! तोला अच्छा लगथे, बधिया धरे थो कथस। ये तो मातर मन आए हे, भैया मन, हाँ। हाँ। त काली बर मैं थोक थोक पहुंचा दूं। हे! अरे भैया, सरस्वती माता सुघर स्तुति करत हे। हाँ, ओ, मैं सरस्वती माता बर सुक्सी करत। अरे उसने नहीं कहत हों रे बाबू। का हो गे भौजी? हे, मैं तोर भौजी हों। मैं तोर बाबू हों। अरे उसने नहीं कहत हों छोकरा मन। का हो गे डेढ़सास मन? मैं तोर डेढ़सास हों। ये तो कथा छोकरा मन कथा, त मैं डेढ़सास आथे। अस मरे मारहूं, चमड़ी में भूसा भर दूं। अतके भर देबे। काय करबे रे? तुंहर का छोकरी पोलखा सिलवा। ए खुलीराम। ओए। तोला अच्छा लगथे, उसने बोलथस। कैसे? अरे सरस्वती माता सुघर आराधना करत हों भैया। हाँ, तो सरस्वती माता बर तो महूं अंधना देत हों भैया। ए! अरे सरस्वती माता ल ते अंधना देथस। ये हाँ तो कहत, त महूं कहत। अरे सरस्वती माता ला सुघर, हाँ, बला लेथन भैया दोनों। अच्छा, ऐसे कहना रे भाई, चल सरस्वती माता ला बला लेथन। मैं जैसे बोलहूं वैसे बोला। अच्छा, चल भाई। अइसने सरस्वती माता ल कहूँ बलाथे दाई हो, जिकर घर चिंया पीला होही ते मन तोप के आ जाव। आज छोटे मैनपुर में बड़े बन बिलवा ढिलात हे। मैं बन बिलवा? काय अस? बन बिलवा? काय अस? चुप! काय अस कहत हस? ए खुलूराम, ओए। दूनों भाई आए हन। हाँ। सुनत हस भाई? हाँ। अब तैं उल्टा सीधा बोलबे त अच्छा। उसने माता सरस्वती ल बलाबे जी, बने गदगद स्वर में बलाना भाई। कैसे बलाथे? चल, हा, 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 हा। हाँ। हा, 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 हा। वाह भैया वाह। भाई खुलूराम। ओए। अरे चार दिन के जिनगी संगी, अरे चार दिन के जिनगी संगी। वाह भाई वाह। अउ चारेच दिन के जवानी हे। वाह। अरे आंच लग जाही ए तन म रे बइरी, अउ कांचा पिंड के पानी। है ना? अरे मर जाबे मसानगंज के बांटा ए। बांटा ए, बांटा ए। ए जीव में कोई तंत नहीं है भैया। आहा। मर जाबे उही मसानगंज के बांटा में जाबे। बिल्कुल। अउ जीयत मरत ले खोलू, अउ यही भाई बहिनी सब नाता है। खोलू राम। ओए। अरे जय जगदम्बे, जय कालिका। कालिका। आजा माँ। आजा माँ। हे। फेर ओते का हो जाथे तोला? अरे मैं सुघर माँ कहत हँव, ते ममा कहत हस। मैं सुघर मामा कहत हँव जी। अच्छा, दू घाव के हे। ता? अउ जय जय माँ खल्लारी वो। अरे ऊपर डोंगरी माँ तोरी दाई। भाई खोलू राम। ओए। अरे जैसे बनिस वैसे। आहा। अरे टूटी फूटी साखी ल केहे हँव। हाँ। ए दाई ददा मन सब कोई समझ गे। ऐसे? सुनत हस भाई? ओए। अरे ए दाई ददा मन ह तोर मुँह ल जोहत हे भैया। अच्छा भैया, मोर मुँह ल मैं देखा कहत हँव, देखो दाई ह। अरे ए! तोर 32 दांत ला देखे बर नइ आए हे। त काला देखे ला आए? अरे तोर मुँह से कोई मीठी वचन सुनत हे। ऐसे? सुनना चाहत हे का भैया। वचन सुनना चाहत हस मन्नू लाल? ए सुनत हस भाई? हाँ। मैं धार्मिक आदमी हँव। मैं सामाजिक आदमी हँव। अच्छा, तैं सामाजिक आदमी हस। हाँ। त मोला रामायण अउ भागवत के अच्छा कथा सुना दे। अरे दुनिया रामायण भागवत के बात ला नहीं सुने, तैं ऐसे आदमी हस यार। रामायण अउ कहीं अच्छा चीज पूछ। ए सुनत हस भाई? हाँ। अरे मैं धार्मिक आदमी हँव, पर धर्म के कानून ला सुनथों जी मैं। ऐसे चल, मैं तोला धर्म के कानून सुना देत हँव। हाँ। आय। आय। कहाँ चल देथो गा? चल, हा, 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 हा। हा, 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 हा। अजी नकल करे बर आए हन संगी। सही बात। अउ बताबो नकली बात जी। भूल चूक ला माछी मारत हँव। अउ जोड़े हँव दोनों हाथ जी। सही बात। मन्नू लाल। तोर ये बात ला सुने हँव, मोर दिल गदगद हो गे खोलू राम। ओए। मोर दिल गदगद हो गे, वास्तविकन में ते अच्छा रामायण वाला सुन। अजी आँखी मारे ले टूरी मिले। ए गाँव में मोला ते गारी खवाबे रे, आँखी मारे ले कहीं टूरी मिलही। अउ रिसाय ले मिले राजगद्दी। अरे पागल, अभी चुनाव होए हे, कतका खर्चा होए हे मालूम हे, तब ये राज ह मिलही। राम नाम में मार खा। ए खोलू राम, ओए। ते कथा से अच्छा लगथे, राम नाम में कैसे मार खाही? अरे एक दूसरे से जुड़े भैया, नाता हे तब ये राम नाम के। अउ फोकट में बेटा पाए। ए खोलू राम, ओए। मैं तो तोला अच्छा समझत रहे हँव। ऐसे? लेकिन ते आज मोर बेइज्जती करत हस रे। तोर काय बेइज्जती करत हँव? ते सुनाए के हे तो सुनावत हँव। तोर मुख काला कर। थोकन कोइला दे। ए खुलूराम। ओए। अभी पांच प्रोग्राम बांचे हे बेटा। कइसे? आज के बाद तोला नइ राखों मैं। दुएच महीना अउ राख लेते स्वामीनाथ। काय करबे? तान मैं बाबू होहूं। ए खुलूराम। ओए। ए गांव में मैं लगे हंव। हाँ। अरे इज्जत के सवाल हे। बिल्कुल। तैं अनाप शनाप बोलथस। इसी घड़ी निकलते हैं। ये दे, जब सुनाय ल कही दाई हो, अउ सुनाथों, तहाने रोगहा टूरा मोला निकाल देथे। अई मैं का करी के का करी डारेंव जोड़ी, अउ मैं का करी के का करी डारेंव राजा। टिली लिली पो। भाई दुनिया में रोत होही टिली लिली पो करत। अब का बताओं रे, आज ये प्रोग्राम ला लगे हों तेकर सेती आज भर बला लेथंव तोला। ए खोलो। ओए। अब फिर बाबू, अब फिर। अच्छा, अच्छा, जइसे कबे तइसे करहूं भइया। कइसे करत हस? कहत हस तइसने। अरे पीछू तो आदमी ही नइ देखत हस। त लहुट के नइ कहत जी? अरे लहुट भइया, लहुट। अइसे चल बता। सुनत हस खोलूराम? ओए। अरे तोर बात ला मैं नइ समझहूं। हाँ। मोर बात ला तैं नइ समझबे। बिल्कुल। ए बइठे दाई ददा मन का समझ? नइ समझे मन्नूलाल। हे ना? एक दिन के बात ए, समय आथे तब गोठियाय लागथे मन्नूलाल। कइसे? अइसने बड़े बड़े महाराजा मन ह बइठे रहय कहाँ? राजा दुरपत के घर में। अच्छा। अउ माता दुरपति के स्वयंवर ह रचाय रहय। हाँ, हाँ। अउ ऊपर में मछरी किंजरत रहय, तरी में कराही में तेल ह डबकत रहय। अच्छा। उहाँ राजा दुरपत कथे, "मोर बेटी के साथ में बिहाव करना हे, तो ये डबकत तेल ला देख के मछरी के आँखी ल मारही बान।" अइसे ढंग के ऐलान कर रहय। ओकर साथ मोर बेटी दुरपति के पाणिग्रहण करहूं केहे हे भइया। ऐलान कर दिस, बड़े बड़े महाराजा मन बइठे रहय। अच्छा। ओ करा जाय हिम्मत नइ करे। काबर? काबर? अगर नइ पइस, त वो डबकत तेल में मुड़ी ला गांज दिही। एकर से। सही बात हे भइया। राजा दुरपत कथे, "ए, इहाँ ले तुमन सब उठ के चल देव, इहाँ एको झन बीर नइ हो," किहिस। अइसे ढंग के कहाथे। हाँ, राजा अर्जुन कथे, "ए गुरुदेव, मोला तो आर्डर दे।" अच्छा। मैं अभी छोड़ देथंव धनुष ले बाण ला कथे। जाके सटाक ले मारिस बाण ला। अर्जुन हा। आँखी ल परिस। अच्छा। महूं गे रहेंव। तहूं गे रहे? हाँ। मैं तोला पूछथंव, तोर उम्मर कतका हे? 45 के। हट! अरे, 45,000 वर्ष के बात हे। उही दिन तो मैं जनम ले रहेंव। अइसे हे? हाँ। ओकर बाद का होइस? मैं केहेंव, आँखी मारे ले टूरी मिले। काबर नाचा पानी वाला अस? राजा दुरपत कथे, "ए सखी सहेली हो, हाँ। तोर बेटी दुरपति लानो अउ अर्जुन संग पाणिग्रहण कर दो," केहे भइया। आँखी मारे ले टूरी मिले। अरे, मैं तोला उल्टा समझत रहे हंव। अउ रिसाय ले मिले राजगद्दी। अरे, कइसे वो रिसाय ले मिलही यार? दाई हो, दीदी हो, ये दुनिया मात्र एक झन रिसाइस, माता कैकई ह। कोन हे? माता कैकई ह। अच्छा। भरत ल गद्दी मिल गे अउ भगवान ल राम ल बनवास हो गे भइया। रिसाय ले मिले राजगद्दी। सही बात कहत हस खुलूराम। अउ राम नाम में मार खाय। अरे कोन मार खाही? अरे भइया, भाईचारा हे राम नाम के जपन करके। भइया, जेन ह भगवान ल सच्चे मन से जपिस, तेन ह भगवान के। कोन जपिस? कोन जपिस? भक्त प्रहलाद कयाधु के पेट के अंदर ले का किहिस? काय किहिस भइया? श्रीमन नारायण नारायण। नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण। जब जनम लिस प्रहलाद ह, हाँ। त हाथी गोरना म फटेक दिस। सही बात। हाथी नइ खूंदिस। हाँ। पहाड़ में ले गे, तलवार में मारिस, मरिस? नइ मरिस भइया। कतका दुख पाइस? बहुत दुख पाए हे संगवारी। आखिरी में लोहा के बीम में बांध दिस। हाँ, हाँ। राम नाम में मार खाय। वाह भइया। अउ फोकट में बेटा पाय। अरे फोकट में कोन बेटा पाही? माता जगत जननी जब धरती में समाइस ना, हाँ। त लव कुश ला भगवान राम ह, चलो रे मोर बेटा हो कहिके वापस लिया। अपनाए हे भइया, सही बात हे। ये बात ला केहेंव भइया। ए सुनत हस खुलूराम? ओए। मैं तो तोला उल्टा सीधा बोलत हे कहत रहेंव, वास्तविकन में तोर में कला अउ ज्ञान हे भाई। हाँ। ए खुलूराम, ओए। एकाध ठो सुना देते। सुना देथंव। अजी दाई के देखेंव, बहिनी के देखेंव। अच्छा। दीदी के देखेंव, मौसी के देखेंव। हाँ। अउ देखेंव ये दुनिया के नारी के। सब झिन के ला। अउ, अच्छा। अउ नइ देखेंव अपन घरवाली के। ए! मैं तोला पूछथंव, अरे दुनिया के नारी के ला ते देख डारे। बिल्कुल। अउ तोर बरे बिहइये बिचारी संग में तैं हर हवस, ओकर काला नइ देखे जी? मन्नू लाल। हाँ। ते बड़ा नासमझ हस यार। कइसे? ते अउ मैं कोन अन? अरे भाईच अन भाई। तोर दाई मोर दाई कोन ए? मानबे, एकेच हे। तोर दीदी मोर दीदी कोन हे? अरे मानबे ते एकेच हे। तोर सुवारी मोर सुवारी कोन हे? अरे! तोर भौजी ला तैं सुवारी कथस, तोला अच्छा लगथे? भौजी ला काबर सुवारी कहूँ जी? मैं जानत रहेंव, ओकरे सेती तेहा लुट लुट हो के हमर घर आथस। वो बात नहीं है मन्नू लाल। कैसे? वो दिन तुंहर घर गेंव ना। अरे भाई, कार्यक्रम रहिस त तेहा मोर बर नेवते बर गे रहे। हाँ, त पानी धर के कैसे किहिस? अरे भाई, बेरा होय ले गे रहे। हाँ। चाय नहीं बना करके तोला खाना दिस। हाँ। त आगू डहर कोन ला पोरसिस? अरे तोला पोरसिस। हाँ, त कोन होइस? अच्छा, पोरसइया ल कहाथस? ये तो वो सुवारी ल कहाथों जी। अरे मैं ह मोर बाई ला कहाथे, का कहात रहे? अउ एला कहे, अउ नहीं देखे अपन घरवाली के। कैसे? हमर भांटो मर गे। हाँ। त हमर दीदी का हो जाथे? अरे रांड़ी हो जाथे। हमर ददा मर गे, त हमर दई का हो जाथे? रांड़ी हो जाथे। जब मैं मरेच नहीं हों त हमर घर के थोरे रांड़ी होही जी। सही बात हे खोलूराम, वो सुकन बात, सही बात कहाथस। ये बात ला के हमन खोलूराम। ओए। ए सुनत हस भाई? हाँ। ए जिंदगी चार दिन के। बिल्कुल। अरे मोह माया में भुलाए हन। हाँ। अरे माया के जंजाल में। हाँ। ए पानी के फोटका जैसे हमन। हाँ। है नहीं? हाँ। ए तोर कंचन काया हे, एक दिन माटी मिल जाही भैया। मिल जाही भैया। इला काय के हे? सिंचि जल पावक गगन समीरा। अउ पंच तत्व यह अधम शरीरा। सुंदर तोर काया माटी म मिलही एक दिन। सुंदर तोर काया माटी म मिलही एक दिन। सुंदर तोर काया माटी म मिलही एक दिन। कंचन तोर काया माटी म मिलही एक दिन। सुंदर तोर काया माटी म मिलही एक दिन। सुंदर तोर काया माटी म मिलही एक दिन। कंचन तोर काया माटी म मिलही एक दिन। सुंदर तोर काया माटी म मिलही एक दिन। जाए ल पड़ही सबला रे संगी। वाह भैया, सही बात हे संगवारी। जाए ल पड़ही सबला रे संगी, यम के दुआरिया म एक दिन। ए मन्नूलाल। हाँ भैया खोलूराम। अभिमान मत कर धन के। काबर जी? अभिमान मत कर ताकत के। सही बात हे। अरे साते दिन के अंदर में सब ले जाना हे। सही बात हे भैया। सुंदर तोर काया माटी में मिलही। सुंदर तोर काया माटी में मिलही एक दिन। हाड़ जले तोर बन कस लकड़ी, केस जले बन घासा, केस जले बन घासा। हाड़ जले तोर बन कस लकड़ी, केस जले बन घासा, केस जले बन घासा। सही बात भैया। हाड़ जले तोर बन कस लकड़ी, केस जले बन घासा, केस जले बन घासा। हाड़ जले तोर बन कस लकड़ी, केस जले बन घासा, केस जले बन घासा। हाँ भैया, खोलूराम। अरे आ उठ मन के। वाह भैया वाह। ये तनहा जल गे। अउ धुआं उड़ गे आकाश रे भैया, धुआं उड़ गे आकाश। मन्नूलाल। हाँ भैया खोलूराम। जब मानव तन पाए हस, हाँ। तो दीदी बहिनी ल पहचान। बिल्कुल सही बात। ल जान, छोटे बड़े ल जान, मर्यादा ल जान। सही बात हे भैया। नहीं तो ये जिंदगी जोन हे, व्यर्थ के समान हे। सही बात कहे। सुंदर तोरे काया माटी में मिलही। जाए ल परही सबला रे संगी, जाए ल परही सबला रे संगी, यम के दुआर म एक दिन। सुंदर तोर काया माटी म मिलही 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 एक दिन। चन चन तोर काया माटी म मिलही एक दिन। ए खोलीराम। ओए भैया। अरे मंगला। मोला प्यास लागत हे यार। अइसे? हाँ। मैं पानी मंगवा देता हूँ। कतहा ले आथे? ये तहा ले आथे। आ बिचारिया। चले आओ। अरे ये तहा ले नहीं आथे खोलीराम। हेलो। चले आ, चले आ, चले आ।